आदल्या तेंपार योग फिलोसोफो रावो त्या क्रिस्तेसान ताचें तें नांव जावन आसलें डायजिनीस चड फामाद नांवान दिसा उजवाडे पेटलोलो लापियो घेवन बोवो हातान कारण तो सोदतालो बऱ्या मनशाक त्या येतूंच्या शारान लोक तुंचो तो मुणो ताका जाला म्हूण पिसो दिसा उजवाडे पेटलोलो लापया घेवन भोंवता तो कसो फिलोसोफो डायजिनीस जावन आसलो मुनीस दुसरे शिगमोती तो तातूंत दाखयतालो वालोरांतल्या लापियांचो तातूंत दाखयतालो वालोरांतल्या लापियांचो संसार पोटींग पोणाचो डायजिनीसीत आसलो देखून पेटलोलो लापियां घेवन बऱ्या मनशाक सोदतालो त्या काळार पासून क्रिस्तेसान योग बरो मनीस मेळोन आसलो इतलो सोदून विस्वासी मनीस ना तितून दुखी जालो हे वोसेच आमच्या गोवा शारान घडलेलें दिसता आयच्या तेंपार ह्यो बरो लिडर मेळोंक कठीण दिसता पळयात आमचे लिडर जी कोण येतोच आमकांच ते फटयता गोंयान बरे लिडर उरोप ना देशिकेराचो उगडास येता गोंयान बरे लिडर उरोप ना देशिकेराचो उगडास येता फाटल्या येलेचा गोंयकार चिंतालेत बरो सरकार घडूंक हे चिंतून गोवा पोवट पाटयेक आमी हाडलेली जिखून गोवा पोवट पार्टी आसली बीजेपीचे संतनास करून उर्जेकात करून विजयान बीजेपीक गोंयांत हाडली घडून गोंया लिबरेशन जालेल्या कितलींच येलेसांवां जाता ह्या येलेसांवांक बरे मनीस निवडून हाडूंक वोतां घालता दुखाची गजाल विस्वासी लिडर ना काळजाक दूख भोगता डायजिना सापोरी पेटलोलो लापयां घेवन विस्वासी लिडर सोदता डायजिना सापोरी पेटलोलो लापयां घेवन विस्वासी लिडर सोदता आयकोन गिनेनार तुमच्या उजवाडात इल्लो हांवें तुमकां सांगलां तें सोद जाल्यार दिया इनामाचो बिल्लो
भयणांनी एकठांय रावून विस्वासी लिडर सोदात फुडलो नातोर आमच्या गोवा शाराचो भस्म जातलो व्हडलो सावा येतात आमी निवळून हाडटात आनी एसेंब्लीन धाडटात एसेंब्लीन पावता तांकां पाखटे फुट्टा आनी आमकां रडोयता खोर्जेचे चिंतिनान आपूण मोजा मारता आपलीन बेंकां बोत्ता तुमचे शिराप घेतात हॉस्पिटलान न्हिदता गोठा मोरोन वेता ना करूंक पुरी दायजी नासा पोरी विस्वासी लिडर सोदा ना करूंक पुरी दायजी नासा पोरी विस्वासी लिडर सोदा